sri mm -hmm. mahavira Vaibhavam, also known as raguvira gadyam of swami desikan this is a capsule of sri Ramayanam. श्रीसीतादेवी समेत श्रीरामचन्द्र परब्रह्मणे नमः जयत्याश्रित जयत्याश्रितसन्त्रास सनोदयः प्रभावान् सीतया देव्यं परम व्योमभास्करः जय जय महावीर महाधीरधौरेय देवासुर समर समय समुदित निखिल निर्झर निर्धारित निरवधिकमाहात्म्या दशवदन दमित दैवतपरिषदभ्यतीर्थ धाशरति भाव कमल दिवाकरा दिविषदधिपतिरणसहचरणचतुरदशरथचरमरुणविमोचन कोसलसुता कुमाराभावं कञ्चुकितकार कौमारिकेलिगोपायितकौशिकाध्वरणाध्वर धुर्यभव्यधिव्यास्त्रबृन्दवन्दिता प्रणत जनविमत विमथन दुर्ललित दुर्ललिता तनुतरवि शिकविताडन विघटित विशारररुषारु ताटक ताटकेय जटकिरण शकल दर चटिल नट पटि मकुट तट नटन पटुन् मृदितनिजवृजिन जदुपलतनुचिर परममुनिवरयुवतिनुता कुशिकसुतकथितविदित नवविधकथा मैत्रिलीनगर सुलोचन लोचनचकोरचन्द्र खण्ड परशुको दण्ड प्रकाण्ड खण्ड शौण्डं भुज धण्ड ಚಂಡ ಕರ್ಣ ಕಿರಣ ಮಂಡಲ ಬೋಧಿತ ಪುಂಡರೀಕವನ ರುಚಿ ಲುಂಟ ಕಲ್ಲೋಚನ ಮೋಚಿತ ಜನಕ ಹೃದಯ ತಂಕ ಪರಿಹಿತ ನಿಖಿಲ ನರ ಪತಿವರನ ಜನಕ ದುಹಿತ ಕುಚತಟ ವಿಹರಣ ಶತಕೋಟಿ ಶತಗುಣ ಕಠಿಣ ಪರಶುಧರ ಮುನಿವರ ಕರ ಧೃತ ದೂರವನ ತಪ निज धनुराकर्षण प्रकाशित पारमेष्ट्य क्रतु हरिशिखरिकन्तुक हृदयमुख जगद्गुन्धरित जित हरिदन्त हरिदन् दन्ति दन्त दन्तुररोधन दश झ भर भरितां पृथु तर्पित पितृक भृगुपति सुगत विघतर नर परिघम् अयोध्याखण्डा अनृतं भयमुषित हृदय पृथुवचनं पालन प्रतिज्ञावज्ञात राज सौहृद सूचित भरद्वाज शासनपरिगृहीत विचित्रचित्रकूटगिर कटकतट वसता अनन्यशासनीया प्रणतभरतमकुटतट रघु सुधघटित, सुघटित पादुकाग्रयाभिषेक निर्वर्तित सर्वलोकयोगक्षेमा पिशित रुचिविहित दुरितबलमतन तनय्य बलिभृगनुगति सरबस शयन तृणशकल परितन भयचकितसकल सुरमुनिवर बहुमतमाहस्तसामर्थ्य द्रुहिणहर बलमतन दुरालक्ष्य शारलक्ष्य आरण्यकाण्डा दण्डकतपोवन जङ्गमपारिजाता विरादहरिणशाधुल विलुलितबहुपलमकलकलमद् रजनिचर मृगमृगयरम्भ संभृत चीरामृतानुरोध त्रिशिर शिरश्रितय तिर निरासवासकर। दूषण जलदिनि विजय ऋषिघनघोषितविजयघोषण करतर करुतरु खण्डन छण्ड पवन नलवन विलोलन महाकलभा असहाय शूर अनपाय साहस महितमामृतदर्शनमुदित महिति निदृढतर परिरम्भण विभव विरोपित विकटवीरावरण मारीच मायमृगचर्म कर्म परिकर्मित निर्भरदर्भास्तरन्न विक्रम यशो लाभविखृत जीवित गृग्रराज देहादि दक्ष लक्षित भक्तजनदाक्षिण्या कल्पितविबुध भावकबन्दाभिनन्दिता अवन्द महिम मुनिजन भजनमुषित हृदय कलुषश भरी मोक्ष प्रपञ्चनतनय भावुकभाषित रञ्जितहृदय तरणिसुत शरणागति परतन्त्रीकृत स्वातन्त्र्य दृढघटितकैलासकोटिविकट धुन्दुपि दुरविक्षेप दक्ष दक्षिणेतरपादाङ्गुशधर चलनं विश्वस्त सुहृदय सुहृदा सुर्धा, दाशता सुहृदाश्रय्या अतिपृतल बहुविटपि गिरिधरणि विवरयुगपदुदय विवृत विपुलभुजशैलमूल निबीड निपीडित रावणरणरणदितविहरण चतुर कपिल कुलपतिहृदय विशाल शीलातर धारण धारुणशीलीमुखा सुन्दरकाण्डा अपारपारा वार परिखा परपुर परिसृत धवदहन जवन पवन भव कपिवर परिष्वङ्ग भावित सर्वस्वधान् युद्धकाण्डाम् अहित सहोदर रक्ष परिग्रह विसंवादि विविध सचिव विस्रम्भ्रण समय सम्भ्रम्भु सम्भुज्झिभु जुम्भित सर्वेश्वर भाव सकृत् प्रपन्न जन वीरा सत्यव्रता प्रतिशयन भूमिकभूषित पयोधिपुलीन् प्रलयशिख परुषविशाख विशख शोषितकूपारवारिपुर प्रबल सीमा सीमन्तितसमुद्र धृतकतितरमृगवरुतुं निरुदलङ्कारो दवेपतुलाचललि लीलोपदेशदेशिकधनुर्जाघोष गगनचर कनकगिरिघरिमधर निगममयज् निज गरुड गरुधनिल घलित घलितविषवदन शरख

कुम्भकर्णकुलिगिरविदलनि धम्भोलिभूतनिशङ्क कङ्कपात्र अभिचरण परिचरण विघटन सरबस परिपद परिमित कपिल जलदिहल कलकलहल कुपितं मघव जनित बिहानन कृदु न अनुज साक्षिक द्राक्षस अप्रतिद्वन्द्व पौरुष

पुष्पकलपस गति गोष्पदि गगनार्णव प्रतिज्ञानवतरण कृत शन भरत मनोरथ स्वामिन् राघव सिंहा हाटक किरिकटक लटः पादपीड निकट तट परिलुट विविध मणि गण किरण निकर चरण राजीव दिव्यभौमायोध्यारिदैवता उत्तरखण्डं पितृवत कुपित परशुधर कदन पूर्वकाल राजवंश शुभ चरित भरत यूत गीत शाचित मधुसुत शत्रुघ्न सेवित कुशलव विशेष विधिवश परिणदामर बणित कविवर रचित निज जरित निबन्धने शमन निवृता सर्वजना संहनिता

भवतपनतापितभक्तजनभद्र श्रीराम श्रीरामभद्र नमस्ते पुनस्ते नमः श्रीरामभद्र नमस्ते पुनस्ते नमः कविकथक् कथकसिंहकथितं कठोरसुकुमारघुम्बघं वीरम् भवभय भेषम एतत् पठत महावीरवैभवं सुधिरः चतुर्मुखेश्वरमुखैः पुत्रपौत्रादिशालिनी नमः सीता समेताय रामाय गृहमेधिने कविकथकसिंहकथितम् कठोरसुकुमार बंर भय भेश पठत महवीर वैभव सुधीर कविताकिक सिंहाय कल्याण गुणशालिने श्रीमते वेकटेशय वेदवे नमः ऑन हैप्पी ओकेशन ऑफ श्रीरामप्टाभिषेक मेन अयोध्या I hope and pray all of us will recite Sri Raghuvira and be recipient of the Almighty Sri Rama's grace. Thank you.